जेको कुछ दो सड़ी रख थी वेंदो त बंगुल सां जेको बि हमदर्दी कंदो वो कुत्ते जी मौत मरंदो कुत्ते जी मौत के दावत दी है मौत के हाणे बख्तावर असांजी इज्जत आहे मुझी जिंदगी तबाह कर जाइंदुम जातो भजलो से खत कंदार वणावल पे भोतार जो घर करे तलाश किते जंग में धप न करे वने वो पंहिंजा फकीरियाल छो कयान आशिक मजबूर है भले केॾो बि कंधार हुजे सिंध वसे सदा वसे घोटल हन लाऊं सिंध वसे सदा वसे घोटल हन लाऊं ओ घुरा थो दुआऊं घोटल हन लाऊं घुरा थो दुआऊं बंगुल जे घर में सिर्फ ऐं सिर्फ बर्बादी थींदी बर्बादी शेरल एतिरो बुज़दिल आहे छा तोखे छॾे वेंदो शादीअ में केरु न राज़ी थींदो मां बञा चवां थो त 2-3 शादियूं थियनि मां भी यही चाहियां थी त असांजी मोहब्बत सदाई जिंदा हुजे बंगुल कुछ ॾींहंनि में तूं फिर बणजण वारो आहीं मुंहिंजा ढोलण जानी मुंहिंजा दिलबर जानी तव्हां जे लाइ को मसलो पूरो थी सके तव्हां केरु आहियो मुंहिंजे घर ते हमलो करण वारा मूंखे हाशिम खान चवंदा आहिनि हाशिम मरी हला हला बस तो मुझे नालो है सूबेदार करम केरो बदतमीज जेको जलाल खान जी हवेली में बीही फटाका तो छोड़े बंगुल